तो ले भाई दोस्तों, राम राम सारा ने। मैं तो रावण टी यूट्यूबर भाई, सवेरे सवेरे दातन करण ला रहा हूँ। देख, उठ लिए भाई, कल भी खेत में पाणी का वार था, आज भी पाणी का वार है, पाणी लगावांगे। अर इब कसी ले जाके खाड़ा खोदांगे, ठीक है। थोड़ी देर पहले उठ्या था भाई, न्यू मान ले कुरला दातन करण ला रहा हूँ बस। और छोरी राखणी पड़े ना भाई, मेरी माँ कोनी आई है। ठीक करूँगे दातन ने, बता दिए। इब आपां रोटी खावांगे रे, यो लासी है भाई, लासी में घी तिरे है, ठीक सै। अर या चटणी छोक ली गंठे टमाटर की। अर रोटी खाऊंगा मैं, हैं? हाँ, गर्मा गर्म। तो भाई, मैं मेरी घरआली का धन्यवाद करना चाहूँ हूँ, जो मन्ने दोनों टेम रोटी बना के खिलावे, मेरा पेट भरा है। मैं दिल की गहराइयों से इसका धन्यवाद करता हूँ। हाँ, टेम टू टेम लत्ता कपड़ा धो के यार हर चीज देवे है, तो भाई कृतज्ञ हूँ मैं आपका, ठीक है, मैं आभार व्यक्त करता हूँ मैं आपका। धन्य भागी हूँ मैं जो मुझे ऐसी मित्र लुगाई मिली। ना, मैं तो कोनी साची। तो? पुगणी दे दे बना के दे। दिखा। मारी चूल्हे के पाछे। अरे तमाकू ने क्या घाल ले? तै घाल दे यार, ये स्याणी लुगाई के समझदार लुगाई काम हो, कोई डब्बा देख के उसमें घाल दे और कर दे नू, ये हो छोटी छोटी बारीकी देखण की। समझ नहीं देगी घाल तू भी नहीं। हे भगवान। ये रोटी सीळी है वीडियो का चक्कर में। हाँ, ठीक है, घी भी कोन खाणा मन्ने तो। सुक्की ना, सुक्की खावां दो दिन और खांसी ठीक नहीं होती इतना। भगवान की दया तै सुक्की खा लेंगे। ले भाई, खा ले रोटी, तई आली। डुबा गया रे। दादा, कैसे हो दादा? ठीक ठाक। के खास खबर आई आज? खास खबर है, कुत्ता मर गया। वो तो अपना ही घरां मर गया। कीड़े पड़ रहे थे भाई उस पे। दादा तो रह गया, बैठ के रोटी खाया है आठ। मेरा दादा का नाम बलवान जाट। लेकिन अधूरा जाएंगी, राजो धज्जियां उड़ा के प्यार की, मक्का बोल सच्चे दरबार की। और मैं तो रूम्बा ल्याणा था, खुट्टा काटना है। खुट्टे काटने हैं, भूल गया, दादा तो बैठ गया। ग्लव्स पहन लिया हाथ में। वो लिया कर वेल्डिंग आले में कौन पट्टा है। ले भाई, बाहर गेट का रंग पेंट मरवावां, जर लागण लग गया था। अर काला कलर मलवाए दिया है जमा। हाँ, जमा मलवाए दिया, देख ले। ले भाई, काका धर्मा अर गुगन भी पाणी लाण लाग रहे हैं आज। एक किल्ला अपना ही भरना आपां ने। इब खाओ, रोटी ले के दी है। खा ले रे गुगन, रोटी तो खा ले। होटल बताऊंगी गुगन की सीधी कदे मैं। नहर पा लिए भाई। अरे एक बार आपां ने मोरी संभालनी पड़ेगी भाई, नू बिना अपना काम चालेगा नहीं। अरे मोंटी, अरे तो पैंट भीजेगी भाई, एक बार आड़े तो ही संभालनी पड़ेगी भाई। मोरी संभाला है भाई, आके पाणी खोल लिया ठीक सै। यो किल्ला भाई वो जो ठेके नै ले राख्या है, इसमें लगा के पाणी, और दो दिन पाछे जब इसमें पैर डटण लाग जाएंगे, इसमें एक कट्टा खाद बगा देंगे, ठीक है। फिर देखने की जरूरत कोनी, फिर आगे बाबा संभालेगा ही ना पे। भाई आज व्लॉग बनानी है कोनी कोई, और मैं हो रहा हूँ भाजम भाज, ठीक सै। ये तेल घाल के इंजन का हैंडल मारूँ हूँ, यो जो एक किल्ला सुक्का रह गया इसने भरांगे, वो मास्टर वाला जो ठेके नै ले राख्या अपन वो भर गया है, ठीक है। और ये प्लेट चलना कदे नाके बंदे भाई, एकला हूँ आज, व्लॉग बहुते कम दिखेगा हमने। इसमें तेल घाल के इस इंजल के, इंजल के लिकड़ा है, तावल में तो बेरा ही पटता यार। देख भाई, बरसम काटण लग रहा हूँ, एक गठरी तो काट दी, ठीक है, और भी रह रही है। ले भाई दोस्त, देख ले, हाथां ते बथुआ पाड़न लाग रहे हैं। कित बेचा करो इसने? दिल्ली जाता है? के भाभी कर? 50। अच्छा, आपका नाम क्या है? सुनीता है। तो इस तरह घर का काम चल जा है? हाँ जी, काम तो नहीं चलता, फिर मजबूरी है, करना पड़ता है। हाँ, बात तो सही है। फिर ये तो 10-15 दिन का काम है, इसके बाद फिर क्या करो? 3 महीने चलेगा। अच्छा, 3 महीने चलेगा। ले भाई, जब तक सरसम रहेगी तो हमने नुए बथुआ खुआऊंगी। देख ले, अपने खेत में लाग रहे यार भाई, इनके साथ अपना भी जी लाग रहा है। अर ये बैठी देखी न, चाह चू पी है, चाह बना ली थी। अर गठड़ी में बथुआ बांध ले यार। ये देख ले भाई, बनने लाग रही चूल्हा पर चाह। ये देख ले ताई आले, जमा देसी सीन है। इसा सीन तो हमने कितने नहीं पाऊंगा ही बने। आंधी में राख उठ के मिलेगी चाह में, यो भी देसी सीन होगा। बाल चल रहा है। ये समोसे देख ले देसी भाई। चल चल, तो तावला ले ले भाई, दोनों गठड़ी काट दी है, बांध के घेर देंगे। ये गाड़ी लेके आ रहे हैं भाई, देख ले बथुआ आले। अरे ये अपन दो गठड़ी घेर दी। ले भाई, मैं तो ट्रैक्टर लेके है ना, इब घर आया था। और देख, इसकी ताई है ना, तीनों बालकां ने लेके ट्यूशन पे जा है। खाऊं मामा, जा जा, बाय स्वीटी, बाय। ओ नी मैं सच्चा साईं तेरा, तू रावी बंदा मेरा, मोहे दिल से ना भूल। भाई घर आ लिए, हाँ, ठीक से। और भाई उबाल का तीन चार आलू और गेर का दही में, और उसमें सब्जी बन रही थी गेर का, और मसाले मुसाले गेर का, और एक डोंगा खा गया भाई, जी लिकड़न हो गया। इब सानी गेर के आऊँ, ठीक है। और फिर वो रोटी पूरी तार के गंडासा में कटवा के सारा काम फारिग करवा के फिर उल्टा खेत में जाना, ट्यूबवेल चला के रहूँ भाई, वह बंद करने हैं। और 8 बजे काका पवन का पानी लगा, उसका लुआना, फिर घर आऊंगा सामने, ठीक से भाई, यो काम है। उल्टा है फिर खेत में आ लिया भाई, मोटर अर इंजन बंद कर दिए। एक पटा भर गया अपना, घणे चौड़े चौड़े पटे हैं किल्ला में, तीन पटे हैं बस, ठीक है, वो पटा भर गया। इंजन के ऊपर ड्रम ड्रम मोधा मार दिया, नाके बंदे जो करने थे, कि मैं खाल भरया था, मान ले वो सब्जी वाला नीचा पड़ा था, सब्जी में खोल दिया, उतर जाएगा, ठीक है। ये पापा कप, के बोलने ला रहा हूँ मैं? काका पवन को पानी लवाऊंगा। रात का टाइम हो रहा भाई दोस्तों, और खेत में बैठे हाँ। इंजन, रुक जा, रुक जा, रुक जा, शांति। इंजन आंजन चल रहे हैं भाई, और भाई कुत्ते ने रोटी गेरण लाग रहे हैं जो दिन की बच गई थी वह, ठीक है। इनका सारा जी लाग गया रे भाई, तेरी कसम, ना तो कोई डर भय लागदा, ना किसी की याद आंदी। अपने इन कुत्त्यां सारा टाइम पास होया रे, या ब्यारी भाई जहाँ तक इसती गेरी है रोटी, ठीक है। इब अपना टिप्पण बंद कर दिया, 40 एक मिनट का और वार रह गया भाई, उसके बाद में फिर घरां चालांगे आपां, ठीक से। देख भाई, तारा भाई कित बैठा, देख, सारे तो पैर भरे हैं गहरा में। और देख, या बरसम है परली टुकड़ी, या भरगी थी ठाडी, इसकी गेल तो तोड़ दिया अपन डोली। या सा अपनी जई, या भरण लाग रही, 10 एक मिनट और रह रही है, फिर अपना वार हो ही जागा। 10 मिनट में और आगे तो भी खोल रखा है इसमें, गेल तो भी, या भी भर जाएगी, तो अपना डांगरा खातर हरा भी भर जाएगा। और भाई साहब, गेहूं भी भर गए सारे, ठीक से। भाई रे, बहुत हार्ड वर्क से रे खेती, तमने मैं हंस हूस के नुए दिखांदा हूँगा भाई, कसम। कसूती हार्ड वर्क करे खेती। यो बंदा लिकड़ तो नहीं जागा, और आगन खाल में खड़े आ गया। नवीना बंदा लगा, डाडा चढ़ लिया जमा। डाडा चढ़ लिया है। और मैं सोचा मेरे चढ़ रहे हैं। अच्छा, दोनों आगे चढ़ गया था अपने। मैं कसी हाथ में बस डाडा लगे कोनी, कसी। फिर कसी छुट दे, फिर लागण लाग जाए, खून गर्म हो जाए, इतना तो सही है, पाछा फिर जाडा लागण लाग जाए। फिर ये बंदा पक्का करवा दे बस। कोई ना, किमे जोटा तै मार, किमे मैं मारूंगा। ना, जोटा तो मैं मार दूंगा। नहीं तो मैं तन चंदना दिखाए जाऊंगा, अपना काम चल जाएगा। आया हूँ भाई घरां, नहा लिया, रोटी खा ली, दूध पी लिया, ठीक है। इब सोवांगे। सारे भाइयां ने राम राम भाई, दादू राम, सत राम। बोलिए बाबा शेरनाथ जी महाराज की जय हो भाई। छुट्टी और उसकी मम्मी सुते हैं, ठीक है। कल मिलते हैं आप आड़े इसे मैदान में। बाय बाय।